नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होगा भैया। स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी सिंगर सपोर्ट एसबी चैनल पर। और हाँ भैया बतावल चाहतनी कि आज बहुत बढ़िया मैटर लेकर उपस्थित बनी रउआ सबके बीच में नवरात्रि स्पेशल देवी गीत आ एक नंबर के मैटर बा। नया गाना बाटे, नया कंपोजिशन धुन बा। बस एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना 100% नवरात्र में ब्लास्ट करी भैया। एक नंबर के मैटर बा। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, चाहे बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं खे। रुआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के गाना मिल जाए। काहे कि हम हर तरह के गीत लिखे नहीं भैया, हिंदी में भी, भोजपुरी में भी, मगही में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। तो वह कैसन को मैटर लिखवाओ बा, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, आर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, भक्ति भजन, हर तरह के गीत रुआ के मिल जाए भैया उचित चार्ज पर। चार्ज लेनी भैया लेकिन मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना देनी। मैटर हुआ इतना बढ़िया खुशी से गायब कि रुआ कहम कि हाँ भैया विजय भैया के कलम में जादू बा। तो एक खतरा कहल चाहता नहीं कि चैनल पर हुआ पहली बार आई लोग के तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली। और हाँ भैया कोनो भी प्रकार के गीत लिखवाओ हो तो डिस्क्रिप्शन में नंबर बा, रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के गीत मिली। आज के मैटर देखी कैसे गावक बाटे। एगो लड़का माई के दरबार में गइल बा, माई से का कहता कि आस लेके आइल बानी दुआरा पमाई, दिहियो सोलगन में बैंड बजवाई। ए माई सुनी ना, आस लेके आइल बानी दुआरा पमाई, आ दिहियो सोलगन में बैंड बजवाई। भले पढ़ल लिखल होखे तनी थोड़े, हे मैया ना ढेर करिया नहीं ढेर गोरे, आ सामरे कनियावा दीह मैया मोरे, हाँ सामरे कनियावा दीह मैया मोरे। अरे ना ढेर करिया नहीं ढेर गोरे, आ सामरे कनियावा दीह मैया मोरे, हो सामरे कनियावा दीह मैया मोरे। तब मुखड़ा रुआ सबके बीच में लेके उपस्थित रहनी हो। मुखड़ा अगर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। अब वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आज चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला था नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।